कहाँ मालूम हे। आप मन ला आश्वासन देवत हन, एक भाई हन अउ एक संग में जाबो अउ सुंदर का एक मिनी माता के चौक जाना हे अउ एक बुढ़ादेव भैया, आप संग में चलो। अगर एक लइका भी अलवाइन करही ओकर जेब में मोर। नहीं भैया, जैसे कल रात में छूट गए। हाँ। ठीक है, कल रात के लइका। हाँ, हाँ। ठीक है, मैं बोलत हूँ, छूट गए हैं। हाँ। आप मन जो भी सामान वामान, पूजा वूजा जो भी करवाना है, जैसे करवा चुके हैं। मैं बोलत हूँ, अब जैसे बहुत सारे लइका मन, जैसे भैया बतात रहिस हे कि दुर्ग के हे, तो रायपुर के हे, बिलासपुर के भी हे, हाँ, ठीक है, तो ये डहार के रास्ता में लेके चले जाओ, हमन ला कोनो झलमला में जाके, ठीक है, झलमला में जाके। संग में चलो ना, संग में चलो ना। आप कहना सही है, मगर आप ठीक है। हमला सिर्फ ये है कि हमर पुरखा है कि हमला पूजा करना है, शहीद वीर नारायण सिंह के आरती करना है। 15 झन सेनानी हमर है, 15 झन सेनानी भी जाही ना, संगठन भी जाही ना, पूजा अर्चना करे में का तकलीफ है प्रशासन ला? पूजा अर्चना करे में कोनो हम तो ओतकी चाहत हन ना आप मन से। प्रशासन चले ना भाई, इतना कन पुलिस फोर्स हे, इतना कन पुलिस फोर्स हे, का दिक्कत है? अरे तो कल रात में छूट गए रहे तो काबर नहीं करे? अरे, ये मत बताओ, 8:30 बजे छूटे रहिन हे। 8:30। अनुमति नहीं लिए ना लिखित में। वो तो आदेश पत्र दिखा दो, का अनुमति नहीं, हम तो देख ली, हमला अधिकार है ना कि देखे का। सूचना तो दीजिए ना, तब तो। सूचना काबर दी? हमर पूजा अर्चना, सूचना में बड़ी बताओ। मतलब छत्तीसगढ़िया मन की स्थिति इतना दोयम दर्जा में है कि हमन अपन पुरखा पूजा करे बर। हम मन छत्तीसगढ़िया है यार। अरे सब छत्तीसगढ़िया भाई। काबर इतना तकलीफ देवत हो भैया, हमन हा अभी लइका मन घर नहीं पहुंचे, अब हमन अलवाइन करबो का? आवेदन निवेदन करे पड़ी। निवेदन है, संग में चलो। घर जाए ना, घर। आप मन संग में चलो। नहीं, नहीं, पूजा ये तो मनमानी नहीं रोक सके भाई। मनमानी है। कोई इसने ये मनमानी हो या आपके दमनकारी नीति हो, ये अलग बात। कर लो भाई। आप दबाना चाहत हो छत्तीसगढ़िया मन ला, तो दबाओ, कोई दिक्कत नहीं। कोई तकलीफ नहीं। लाठी चलाना है, लाठी चलाओ, कोई दिक्कत नहीं। मगर आप हमर पुरखा के पूजा करे, आप मन रोकिए हमला। आप मन के, हमन पुरखा के पूजा करे, आप मन रोकिए आप। अगर ये तो दिक्कत। इतने लोगों का परमिशन किसी परमिशन हमला जरूरत नहीं मैडम। भाई, नवरात्रि में करोड़ों लोग, करोड़ों मनखे जाथे नवरात्रि में, नहीं जाए का? आप नवरात्रि चालू होथे, हम जाते पूजा करे। तो नवरात्रि चालू होथे तो सूचना होथे ना भाई। कोई सूचना नहीं हो। हमर पूजा करे बर, हमर महतारी पूजा करे बर सूचना जरूरत नहीं है। आप मन जतका झन 15 लोग छूटे हैं, अउ दो चार आप मन जो संगठन के हो, ओतका झन चलो। एक एक झन फिर पहुंच जाए, फिर बोलिए आप मन। नहीं, नहीं, नहीं। फिर दिक्कत है। 15 झन। भाई, आप मन इतना कन पुलिस फोर्स लगे है, हमर संग में चलो। हो गए प्रशासन लगो। क्रांति सेना से इतना भय काबर? अरे भाई, हम पूरा दूर दराज ले आए हैं, हमला गुंडरदेही में रोकत हो अउ जुन्ना में रोकत हो। मतलब इतना भय काबर भाई? दादा, कोनो दिक्कत नहीं है। तुमन जो 15 लोग छूटे हो, पूजा मेन ओहे मन के कराए बर, ठीक है, ओकरे मन के कराए बर है। आहुति तो पूरा छत्तीसगढ़ प्रदेश के सेनानी मन देवत हे। हमू मन देबो, हमू मन देबो, कोनो दिक्कत तो नहीं। फिर ये काबर? बस ये काबर? जो 15 तुमन लागू करके ना, हमन आपस में लड़वावत। संग में चल ना, संग में चल। हमन तो संग में जाबो, हाँ, ठीक है, लेकिन तो चलो। तुमन जो चार पांच झन हो ना, मैं विनती कर, मैं बोले नहीं, या फिर जो नीति अपनाना है, अपना लो। सुनो ना दादा, 15 झन जावा, जो 15 अरे भाई, अब तो झन आए हैं। 15 झन जाए और दर्शन करके। नहीं, मतलब नहीं माने के हाँ। छत्तीसगढ़िया मन ह, मतलब गिनती से जाही, है ना? है ना? यही छोड़ ना। हमर मन से अन्य समाज नहीं लगे। सुनो, सुनो भैया, हमन हा अभी हमर सेनानी मन अंदर रहिस हे, 4 महीना ला जेल काटे है ना, हमन हा वो मतलब वो जगह स्थल में लेगत हन, चरण वंदन करही, ओकर बाद चुपचाप अपन अपन घर जाबो। का हमन, अउ हमन ला शौक लगे हे का हमन ला मतलब जेल जाए बर? या तुमन चाहत हो कि मतलब हमन ला तो जेले में भैया, बात काबर करत रहे, बताओ। बात करत रहे, यानी नहीं तो हमन के कहे के मतलब बैरिकेड्स के जरूरत नहीं है भाई। छत्तीसगढ़िया मन के हर एक गतिविधि मतलब हागत हे, पादत हे, मतलब पूजा करत हे, काय करत हे। सुन ना, मोर बात भी एक बार सुन ले। हमन ओमन 15 मन ला नहीं मना करत हन। ओमन तुमन चार पांच झन में अपन जो मुखिया मुखिया हो, दादा मन जो हो, ओमन ला ले जाओ, वो 15 झन ला ले जाके ओला पूजा करा लो। नहीं, भूपेश बघेल जन हजारों जाही, ओकर तन छुट्टी है, हमन अपन भाई मन ला लेके नहीं जा सकन। नहीं, कोनो ला कोई मना नहीं करे। बहिनी, चल ते ह मोर संग में चल, मोर संग में चल। अगर एक इंच भी अगर कोई प्रकार के नुकसान हो, तुरंत हम लोग या तो हमन इही मेर बैठ के या इही मेर बैठ के। अखंड राज में, अखंड राज ये तो गलत है। हमन तो चुपचाप निकलत हन, अपन जाए बर निकले हन ना भाई। अननेसेसरली इंटरप्शन है, अननेसेसरली, जेकर कोई आवश्यकता नहीं। अरे भैया, मैं पहले ही बोला था कि एक ठन लेटर दे दो। अपन पुरखा के आरती करे बर भी लेटर के आवश्यकता पड़ी साहब। अपन पुरखा के आरती करे बर भी परमिशन। बेरा होथे हमन ला, घरो जाना। कैसन शासन के नीति? मतलब मैं अपन पुरखा के पूजा नहीं कर सका हूँ, ओकर लिए मोला परमिशन ले पड़े। शशि भैया, आप ये बात ला पूरा प्रदेश ला बताओ कि प्रशासन हमन ला हमर पुरखा के पूजा करन नहीं देवत हे, हमन नहीं करन, जब हमन नहीं चाहत हन। आप मन अगर चाहत हो ना तो पूजा से कोई परेशानी नहीं है भाई। पूजा से पूजा करना जरूरी है। अरे भाई, महामाया भाई की पूजा नहीं करे भीड़ में। रैली निकालना, रैली, रैली में कौन बोली? हम रैली करते हैं तो परमिशन लेते हैं। हाँ, चलो, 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 चलो। नहीं, का बचाबो? का बचाबो? नहीं, पूरा छत्तीसगढ़िया मन है, नहीं जाने। नहीं जाना, आप मन से हाथ जोड़ के निवेदन करत हन, आप मन परेशान मत हो, बैठे रहो, नहीं जाना। नहीं जाना। महत्वपूर्ण प्रश्न ये है कि पुरखा की पूजा करना, तेकर बर लिमिटेशन, 10 झन जाओ, पाँच झन जाओ, अरे 100 की संख्या में जा सकते हैं, 1000 की संख्या में जा सकते हैं, पूजा अर्चा कर। नहीं, हमन आतंकवादी हैं। लिमिटेशन में बांधा तो आप। नहीं, हमन तो घोषित करत हन। अउ का कहत जी? हमन अनुमति लगी। हमन ला अनुमति लगी। जोहार छत्तीसगढ़। आज हमर मन के जोन सेनानी भाई मन 14-15 झन पूजा करे बर बूढ़ा देव अउ मिनी माता के करे ल जात रहेन, जेला प्रशासन ह अपन आताताई में अपन दबावपूर्ण वातावरण बना के हमन ला जाए से मनाही करत हे। ये बड़ा सरासर अन्याय हे। अउ मैं निवेदन करत हूँ प्रशासन से कि शांतिपूर्ण हमन ला पूजा करे बर जान दे, अन्यथा एकर खमियाजा वर्तमान सरकार ला भोगे ल पड़ही। ये सरासर अन्याय हे। हमर मन के साथ अन्याय करत हे। एकर पुरजोर हम विरोध करत हन। अउ इही मेर आमरण अनशन के रूप में धरना में बैठत हन। बैठो। बोल छत्तीसगढ़ महतारी। जोहार छत्तीसगढ़। जैसे कि पूरा प्रदेश ला पता है कि 25 मई के बालोद में जेन अपन सांस्कृतिक विरासत हे, रूढ़ जेन परंपरा हे, जेन ला बचाए खातिर छत्तीसगढ़ क्रांति सेना और सर्व छत्तीसगढ़िया समाज जेन आंदोलन कर रहिस हे, वो आंदोलन के पर्याय रहिस हे कि हमर सेनानी भाई मन जेल गए रहिन हे, वो जेल से आज बाहिर आइन हे और ओकर मन के स्वागत के बाद आज हमर मन के ये रहिस हे कि हमर पुरखा शहीद वीर नारायण सिंह और मिनी माता जेन सामने चौक म हाबे, वहाँ तक के हमन पहुँचन, हमर पुरखा मन के पैलगी करन। लेकिन आज स्थिति ये हो गई कि शासन प्रशासन हमला हमर पुरखा मन के पूजा अर्चना या ओकर सम्मान तक करे बर नहीं देवत हे। ये हमर बहुत बड़े दुर्भाग्य के बात हे। आज मैं छत्तीसगढ़ समाज से पूछत हूँ कि जेन मन ह छत्तीसगढ़ समाज बर जिए अउ मरे के कसम खा हे, वो लइका मन ला अपन पुरखा मन के पूजा अर्चना करे बर घलो रोके जावत हे। ये बहुत बड़े शर्मनाक बात हे। अउ अइसने ढंग के अगर कहीं शासन प्रशासन हमला छत्तीसगढ़िया मन ला दोयम दर्जा में लेगे के कोशिश करही, तो आप मन सोचो कि छत्तीसगढ़ समाज के आगे चल के का हश्र होने वाला है। जोहार छत्तीसगढ़। तो डीजे ला भी बजाए से रोके गए हे। हाँ, हमर रहिस के डीजे में राजकीय गीत गा के हमर पुरखा शहीद वीर नारायण सिंह अउ मिनी माता के आरती करबो अउ हमर जतका सेनानी भाई मन हे, ते मन ला छोड़े बर उकर घर जाबो कहिके हमर मन के आज ये पाय के सकलाए रहेन। लेकिन जिला प्रशासन ह हमन ला हमर पुरखा मन के माल्यार्पण करे बर, उकर पूजा करे बर घलो रोकत हे। ये देखो, बैरिकेड लगा हे, पुलिस फोर्स लगा हे। का छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ला अपन पुरखा मन के पूजा करे के भी अधिकार नहीं हे? अइसन में तो हमर आने वाला पीढ़ी के का होही? छत्तीसगढ़िया मन आज छत्तीसगढ़ में ही दोयम दर्जा हे, अपन पुरखा देवी देवता के पूजा नहीं कर पात हे। अब पूरा छत्तीसगढ़िया समाज ला सोचे ला पड़ही कि एकर बारे में आगे हमन ला का करना चाहिए अउ का नहीं करना चाहिए। ये बात ला मैं पूरा छत्तीसगढ़िया समाज ऊपर छोड़ना चाहत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना प्रदेश संगठन मंत्री सुरेंद्र प्रसाद राठौर। बहुत दुख के बात हे कि आज छत्तीसगढ़ महतारी के सेवा बर, छत्तीसगढ़ के न्याय और अन्याय ला देखत हुए आज 16-17 सेनानी 4-4 महीना जेल काटिन। जेल काटे के बाद आज विधिवत रूप से जमानत हम न्यायालय से लेहे के बाद आएन। हमर लइका मन आज बूढ़ा देव स्थल म रुके रहिन हे, ताकि जो माटी बर अपन आहुति दे हे, जो माटी बर जेल काटे हे लइका मन, ओहू फर्जी मामला म, तेन माटी के लाल हमर मिनी माता, हमर शहीद वीर नारायण सिंह, एकर पूजा अर्चना कर आशीष प्रदान करे, आशीष लेहे बर हमन पैदल जात रहेन, तो पुलिस प्रशासन अउ ये वर्तमान सरकार के नुमाइंदा मन हमला रोकिस अउ हमसे बोलथे कि आप मन अपन देवी देवता के पूजा करे बर पहिली परमिशन लाओ। छत्तीसगढ़िया समाज ला मैं पूछना चाहत हूँ कि छत्तीसगढ़िया समाज ये बताए कि का छत्तीसगढ़ प्रदेश म आप अपने घर म, अपने कुरिया म, अपने गांव म का देवी देवता के पूजा करे बर भी आज छत्तीसगढ़िया समाज ला परमिशन के आवश्यकता हे का? ये बड़े बड़े रैली, बड़े बड़े आयोजन होथे, ओमन ला का शासन प्रशासन परमिशन देथे कि अपन मर्जी के करथे? ये बहुत बड़े प्रश्न हे, छत्तीसगढ़िया समाज के माथा म प्रश्न चिन्ह लगा दे हे वर्तमान सरकार ह। अउ वर्तमान सरकार ये चीज ला भूले मत कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ छत्तीसगढ़िया समाज अउ छत्तीसगढ़ के लाल आज छत्तीसगढ़ प्रदेश म जिंदा हे। अउ आने वाला समय म ये वर्तमान सरकार के ये जो दोगला नीति हे, ओला मुंह तोड़ अउ ईंट के जवाब पत्थर से देबो। अउ आने वाला वक्त म चुनाव ह बता दिही कि कोन सरकार रही, कोन सरकार नहीं रहे। छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। आग लगे हे आग। भाग परदेसिया भाग। आग लगे हे आग। भाग परदेसिया भाग। जब तक जेल में चना रहेगा, आना जाना बना रहेगा। जब तक जेल में चना रहेगा, आना जाना बना रहेगा। राज करही छत्तीसगढ़िया। आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना के 15 झन बघवा मन हा विश्राम गृह बालोद जेल ले निकले हावन। अउ बड़ खुशी के बात हे कि छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद अउ ओकर बूता बर हमन हा जेल में गे हावन। अउ निरंतर जब तक के छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावाद नहीं आही, तब तक के हमन के बूता हा निरंतर जारी रही। अउ ये तो अभी एक चिंगारी लगे समझ ले, अभी पूरा आग लगना बाकी हे। अउ ये शासन प्रशासन हा चेत जाए कि हमन ला जेल भेज के हमन के मनोबल तोड़े कोशिश करत होही, त चेत जाए कि मनोबल नहीं टूटना छत्तीसगढ़िया मन के। अउ हमन हा मजबूत होके संगठन ला आगे बढ़ाबो अउ सब झन छत्तीसगढ़ियावाद के बूता करबो। देखत हे शासन प्रशासन कतका हमर ऊपर जोर जुल्म करत हावे। छत्तीसगढ़िया मन के स्थिति आप मन छत्तीसगढ़ में देख सकत हो कैसे हावे, त ओला हमन एक बचाए के मुहिम निकाले हावन। अउ छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया राज के जो सपना देखे हावन, ओला बहुत जल्दी पूरा करबो। एकर लिए हमन ला बार बार जेल जाना पड़े, त हमन जेल भी जाबो अउ संघर्ष करबो, संघर्ष के लिए रुकन नहीं। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। बोल बूढ़ा देव की जय। बोले परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। विगत 25 मई के तुइगोंदी मामला में जिहां आदिवासी समाज, छत्तीसगढ़िया आदिवासी समाज ऊपर होए हमला के विरोध में हमन 25 मई के बालोद बंद के आह्वान म बालोद जिला आए रहे, जिहां गुंडरदेही में कुछ आतताई मन द्वारा हमला रोक के जबरन मारपीट करे गिस। ओकर जवाब में छत्तीसगढ़िया लइका मन ओकर बिल्कुल जोरदार उत्तर दिस, अउ उत्तर दे के वजह से आज हमन विगत 4 महीना ले जेल में धंधाए रहेन। अउ उही चोट हमरो बीच के एक झन भैया ला भी लगे रहिस। लेकिन परिस्थिति ये देखो कि सिर्फ जेल जाए के काम जो है वो छत्तीसगढ़िया मन ला ही मिलत हे। अउ ये अवसर है हमर बर कि महतारी कोरा म बैठ के, छत्तीसगढ़ के जेल ह हमर छत्तीसगढ़ महतारी के कोरा में बने हे। अउ वहाँ जाके हमला बहुत कुछ सीखे के सब मौका मिलिस, शांतिमय वातावरण में बहुत कुछ सीखेन, बहुत कुछ समझेन, अब निकले हन। अउ आज जेन वातावरण ला देखत हन कि हमन अपन पुरखा देवता के, आज मिनी माता के नाम से कई ठन योजना सरकार चलात हे, आज उही मिनी माता करा हमन माल्यार्पण करे बर, ओकर गोड़ ला पैलगी करे बर निकलत रहेन, ये पुलिस वाला मन हमन ला रोक दिस। शहीद वीर नारायण सिंह जी के पैलगी करे बर निकलत रहेन, तो पुलिस वाला मन हमन ला आज रोक दिस। अउ ये रोके के कारण का हे? काबर कि छत्तीसगढ़िया मन अभी तक दूसर के लइका पैदा होए के खुशी मनाए हे। अब हमन ला खुद आगू आए लगही। दूसर के घर में लइका होवत हे, दूसर के लइका महापौर बनत हे, दूसर के लइका विधायक बनत हे, सांसद बनत हे, मंत्री बनत हे, मुख्यमंत्री बनत हे, हमन नाचे बर जावत हे। तो हमर मन के काम जो नचनिया वाले रिहिस हे, तेला हमन हटाए के बूता अब करत हन। तो छत्तीसगढ़िया मन भी चेतय, अब दूसर के लइका होए के खुशी मनाना बंद करे, खुद के लोग लइका, बेटी बेटा मन ला सांसद, विधायक, मंत्री, मुख्यमंत्री। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़ माता की जय। जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। छत्तीसगढ़ियों के सम्मान में, क्रांति सेना मैदान में। छत्तीसगढ़ियों के सम्मान में, क्रांति सेना मैदान में। छत्तीसगढ़ियों के सम्मान में, क्रांति सेना मैदान में। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिंदाबाद, जिंदाबाद। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिंदाबाद, जिंदाबाद। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। छत्तीसगढ़ियों के आन में, क्रांति सेना मैदान में। छत्तीसगढ़ियों के आन में, क्रांति सेना मैदान में। छत्तीसगढ़िया भाई भाई। छत्तीसगढ़ियों के सम्मान में, क्रांति सेना मैदान में। छत्तीसगढ़ियों के सम्मान में, क्रांति सेना मैदान में। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। छत्तीसगढ़ियों के आन में, क्रांति सेना मैदान में। छत्तीसगढ़ियों के आन में, क्रांति सेना मैदान में। छत्तीसगढ़ियों के आन में, क्रांति सेना मैदान में। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिंदाबाद, जिंदाबाद। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिंदाबाद, जिंदाबाद। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिंदाबाद, जिंदाबाद। छत्तीसगढ़ ढीला गे, ढीला गे। भगवा ढीला गे। ढीला गे, ढीला गे। भगवा ढीला गे। ढीला गे, ढीला गे। भगवा ढीला गे। ये जोर के नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। ये जोर के नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। बोल बूढ़ा देव की जय। बूढ़ा देव की जय। वीर नारायण सिंह की जय। वीर नारायण सिंह।